आनंद आ गे। अकेला रबे ना त, अकेला रबे ना इसने जंगल बीच मा, त बिकट डर लगथे संगवारी हो। तर डरपोकना आदमी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप सब झन एकदम मस्त, फर्स्ट क्लास, बढ़िया हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं आप मन के लेखराम निषाद, त एक बार फिर से मोर नवा व्लॉग मा स्वागत हे। मेरा देख के पता चलत होही संगवारी हो, मैं कहाँ आए हूँ। मैं आए हूँ खेत एदे। अभी बजे हे 6 बजे। त संगवारी हो, त का हे, वही कल के मतलब मोटर ला थरौटी में ना, मतलब टेपरी में चालू कर दे रहे हूँ, थरौटी में ताए बर बनाना हे त। तो अभी मोटर चालू कर डरे हूँ, त पानी पलत रहिस कल के बिहनिया के, टप टप ले मस्त पल गे हे, अच्छा पल गे हे। तो इला मोटर ला अभी बंद करे बर आए रहे हूँ संगवारी हो, ज़्यादा पल जतिस ना तो सब मुही उही बांधे हो ना, ते मन फूट फूट आ जतिस। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, कुछ दिखत नहीं होही अभी। पूरा भाप मा चारों मुड़ा कोहरा ही कोहरा हे संगवारी हो। एदे नजारा ल देख सकत हो आप मन हा, एकदम ठुनठुनिया संथालिस पानी छींटत हे करा टाइप के संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो आज के व्लॉग मा, छोटे छोटे व्लॉग मिलही संगवारी हो अभी डेली। तब तक के लिए बाय बाय। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन बिहनिया के नजारा, ए हरे रोड संगवारी हो। अउ देख सकत हो खेत साइड ला, पूरा खेत के पहला खेत, ओकर सेकंड खेत मा, रोड के सेकंड खेत मा कत्तेक कोहरा हे संगवारी हो, खतरनाक टाइप के कोहरा। अभी सूरज सनसाइन दिखने वाला हे जस्ट। अउ देख सकत हो चारों मुड़ा संगवारी हो, कोहरा ही कोहरा हे। आज तो अलकरहा टाइप के, आज तो अलकरहा जाड़ लगने वाला हे, मतलब जाड़ लगत नहीं ओतक ज़्यादा, बट कोहरा अलकरहा बरसने वाला हे संगवारी। बरसत घलो हे भैया, देख सकत हो रोड में एकदम खाली खाली, अउ खेत खार डहार पता नहीं गाँव साइड का होही, कोहरा होही कि नहीं होही, चलो देखथन। संगवारी हो, फाइनली मैं पहुँच गया हूँ घर। ते अभी चाय पियत हूँ, अपन देख सकत हो एदे गिलास में। आनंद आ गे। बने रहो संगवारी हो व्लॉग में। तो चलो संगवारी हो, अब धान सकेलथन पूरा। ओकर बाद बोरा वोरा, बोरी घलो भरना हे चुमड़ी में। काय, कल के तैयारी करे लगही मंडी जाए के। बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, अभी 8 बज के 55 मिनट होत हे, मैं हाबो अभी बियारा मा। ये देख सकत हो नजारा ला। तो संगवारी हो, आज बिहनिया कोई धान पान ला सकेले हन मस्त, ओकर बाद चुमड़ी उमड़ी में भरे हन, ओकर बाद शाम के इसे वही करीबन 5 बजे के करीब वही ऐसे ट्रैक्टर हा, ट्राली, मतलब ट्राली छोड़िस भैया मन हा, तो ट्राली में भरे हन, ओकर बाद वही चुमड़ी उमड़ी ला ओदे पलटी उलटी मारे हन। अब होके कल मंडी के जो भी जोरा, मतलब धान वान सब जोरा के अब कल जाना है मंडी। कल है आवक सोमवार के, तो कल वही बिहनिया 6 बजे के करीब निकलना है संगवारी हो। तो बस अतके ही संगवारी हो बताना रहिस आप मन ला। हाँ, अउ जाड़ में स्वेटर नहीं पहनो, आप मन देख सकत हे ते, अउ मोला जाड़ नहीं लगे। हाँ, ऐसे कैसे हो सकत भैया? अरे यार, अकेला रबे ना त, अकेला रबे ना इसने जंगल बीच मा, त बिकट डर लगथे संगवारी हो। खतरा डरपोकना आदमी। कुकुर माकर आथे ना, डर्रा जाथे। लौठी धर के बैठो एकदम। फक ले मार। काय डर घलो लगथे संगवारी, डरना जरूर। देखो नहीं, फिर कोई है। संगवारी हो, अगर वीडियो बढ़िया लगिस होही त लाइक करहू, और चैनल में नया हूँ त सब्सक्राइब जरूर कर दूहू। त आज के लिए वीडियो बस अतका ही संगवारी हो, अभी छोटे छोटे डलाही वीडियो डेली, बस अतका ही कर सकत हूँ। आगे चल के वो थोड़ा बड़े करबो संगवारी हो, का कुछ काम धाम घलो आ जाथे ना, त छोटे छोटे डाले पड़ जाथे। त लाइक करो, सब्सक्राइब करो, और जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, बाय बाय। जय अल्लाह। हाँ, भाप निकलत मुँह ले एकदम। संगवारी हो, अभी बजे हे